एसबी कठुआ दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी वीडियो जर्नलिस्ट सुदर्शन भारत, तुस लोकें दे अपने दोस्त सतीन शर्मा दी तरफों सारें गी हत्थ जोड़ियै राम राम। एह् तुस सारें दी जेह्ड़ी दुआ ऐ ना, ओह् ही काम आई ऐ। कम्म आई ऐ, मतलब कम्म केह् आखना में, कम्म आई ऐ। ते अज्ज जेह्ड़ी साढ़े कठुए दी रौह्ने आह्ली कुड़ी मुस्कान गुप्ता, जेह्ड़ी यूक्रेन च पढ़ा करदी ही, ते यूक्रेन च केह् हालात ऐ, तुस सारें गी पता ऐ। तुस डेली दिक्खा करदे ओ, फरोला करदे ओ, तुस सोशल मीडिया, अपने फेसबुक प्रोफाइलां खोह्ल्ला करदे ओ, ते यूट्यूब उप्पर बी दिक्खा करदे ओ, ते टीवी चैनल च बी दिक्खा करदे ओ, केह् चला करदा उत्थै। ते मुस्कान ने कुछ हासिल निं कीता, पर तुस लोकें दुआ हासिल जरूर कीती ऐ, घर आह्ले दुआ, क्योंकि घर आह्ले रोज जेह्ड़े ऐ, ओह् चिंता च बैठे दे हे कि कुसलै साढ़ी कुड़ी जेह्ड़ी ऐ, घर आगी, सेफली घर पुज्जेगी। मुस्कान, हून तुस पैह्लें ते पुज्जी गेदे ओ, पैह्लें दस्सो, किहो जेहा फील होआ करदा हून कठुआ पुज्जियै? बहुत वधिया फील हो रहा है मैनू, मिगी। हिंदी में बोल लूँ? हाँ, बोलो, बोलो, डोगरी कंटिन्यू करो तुस, डोगरी हिंदी मिक्स कर लो, कोई गल्ल नहीं। तो मतलब बहुत अच्छा फील हो रहा है मुझे कि मैं सेफली आ गई हूँ और मेरे फ्रेंड्स अभी भी वहाँ फंसे हैं। भगवान की तरफ से ही मेरे को एकदम से मेरी टिकट हो गई और मैं आ गई। नेईं, मिगी इक गल्ल सनाओ कि जिसलै उत्थै जेह्ड़ी एहो जेही गल्ल होई, घटना होई, इत्थै बंब, बड्डे बड्डे बंब जेह्ड़े फट्टन लगे, ते तुस उसलै कुत्थै हे जिसलै एहो जेहा जेह्ड़ी सारा कुछ होआ करदा हा? उस टाइम मैं फ्लाइट पे थी, उसके बाद कोई फ्लाइट नहीं आई। अच्छा, ओह्दे बाद कोई फ्लाइट कोई फ्लाइट नहीं आई ओह्दे बाद। मतलब तुस बाल बाल बची आए उत्थै? बिल्कुल, बिल्कुल, उन्नू छूहियै वापस आई आं। मतलब उसी बिल्कुल आखदे ने, बिल्कुल लाग्गे होइयै आई ऐ। ते नेईं ते मिगी गल्ल सनाओ, जेहो जी अस बी सोशल मीडिया उप्पर पढ़ा करदे, अस बी टीवी चैनलें च दिक्खा करदे, ते क्या साढ़ी गौरमैंट ने पैह्लें निं ओह् आखेआ कि बच्चे जेह्ड़े ऐ, जेह्ड़े यूक्रेन च पढ़े करदे साढ़े, उ'नेंगी बलाई लैचै? इंडियन एम्बेसी ने हमेशा एडवाइजरी कड्ढी, उन्होंने कोई इंपॉर्टेंट नोटिस नहीं कड्ढेआ कि तुसीं इद्धरों चल जाओ। उन्होंने वैसे हमेशा यही कहा कि मतलब तुस इद्धरों, आप यहाँ, मतलब यहाँ से अगर आपने यहाँ, आपकी मर्जी है, अगर आपने यहाँ रहना यहाँ भी ठीक है, अगर आपने जाना, आपको ज़्यादा पैनिक लग रहा है या आप ज़्यादा फील कर रहे हो तो आप चले जाओ। नेईं, एह् ते बड़ी माड़ी गल्ल ऐ कि अगर, मतलब, एह् ते गल्ल होई नी कि थुआढ़ी मर्जी ऐ, जे तुस बंब लाग्गै बैठना ते बैठी जाओ ते नेईं लाग्गै, ते मतलब अपने उप्पर सारी जिम्मेवारी छड्डी दित्ती। हां जी, उ'नें मतलब बाकी कंट्रीज दे बी साढ़े नाल बच्चे पढ़दे ही, जैसे मोरोको और इजराइल और जॉर्डन दे बच्चे, दुबई दे बच्चे, ओह् सब 14 तरीक दे ही उत्थों चल गए ऐ, क्योंकि उं'दी एम्बेसी ने उं'दे लेई नोटिस कड्ढेआ ही कि तुसीं within 5 days leave the country। मुस्कान, मिगी सनाओ कि थुआढ़े कन्नै होर किन्ने, कठुए दी गल्ल करगा, जम्मू दे ते बच्चे कुछ आई गेदे, अस बी इंटरव्यू दिक्खा करने, कठुए दे होर किन्ने बच्चे जेह्ड़े थुआढ़े कन्नै उत्थै पढ़दे हे यूक्रेन च? कठुआ के मेरे साथ पाँच-छः बच्चे पढ़ते थे, उनमें से हम तीन यहीं हैं और तीन वहीं अटके हैं, जितने मेरे नॉलेज में बच्चे हैं। अच्छा, तिन्न हाले उत्थै अड़े दे। ओह् कैह्ली अड़े दे? ओह् कैह्ली बापस आए करदे जे तुस आई सकदे ओ बापस ते? क्योंकि दो बच्चों, जिनकी लड़कियों को मैं जानती हूँ, वो लड़कियों की टिकट 26 तारीख की थी और इवन मेरे फ्रेंड्स की भी 26 की थी और मेरी भी 26 की ही थी। अच्छा। तो वो मेरा ऐसे हुआ कि मेरे को फिर घर वालों ने कहा कि नहीं तो दूसरी करवा, तो मेरे को 23 की मिल गई और मैं वो करवा के आ गई। नेईं, अस जेह्ड़ा एह् सुना करने सोशल मीडिया उप्पर, एह् सच्च ऐ, झूठ ऐ? जेह्ड़ा गला करदे कि जेह्ड़ी टिकट 20-20 ज्हार जेह्ड़ी, ओह् 60-60, 70-70, एह् झूठ ऐ, सच्च ऐ? क्योंकि तुसें गी पता, तुस ते उत्थों होइयै आए ओ। हाँ जी, टिकट्स बहुत महंगी हो गई हैं। पहले 30,000 तक की टिकट मिल जाती थी अगर हम 15 दिन पहले भी बुक करते हैं, और अब टिकट्स के प्राइसेस उससे डबल हैं। मतलब, इसलै जेह्ड़ी एह् जी सिचुएशन च बी कमाइयां लब्भे करदियां ते बड़ी सोचने आह्ली गल्ल ऐ। ते हून जेह्ड़े बाकी जेह्ड़े थुआढ़े फ्रेंड्स ऐ जेह्ड़े उत्थै बैठे दे, उं'दे कन्नै थुआढ़ी गल्लबात होआ करदी? हाँ जी, मेरी बात हो रही है उनसे। वो सब बहुत ज़्यादा डरे हुए हैं और वो मेट्रो के अंदर बंकर जो होते हैं, बॉम्ब शेल्टर्स, वो वहीं पे हैं सब ग्रुप। बॉम्ब शेल्टर केह् होंदा, थोह्ड़ा समझाई ओड़ो सानूं, क्योंकि बॉम्ब शेल्टर होता है जैसे अंडरग्राउंड कोई एरिया जहाँ पे अगर बॉम्ब या कोई मिसाइल गिरती भी है, चाहे वो थोड़ी हो, वो लोग वहाँ सेफली वहाँ पे बैठे होंगे। अंडरग्राउंड होता है वो। अच्छा, नेईं, यूक्रेन दे ते हालात माड़े होई गेदे, रशिया ने ते इक्को दम ही हमला करी दित्ता ऐ। ते हून उत्थूं दी गौरमैंट ते डरे दे, उत्थूं दे बच्चे बी डरे दे ऐ, पर जेह्ड़े अपने बच्चे ऐ, हून जेह्ड़े बच्चे ऐ, जेह्ड़े जिं'दे कन्नै तुस आखा करदे, जेह्ड़े थुआढ़े फ्रेंड्स ऐ, ते ओह् किन्ने डरे दे ऐ? वो सब बहुत डरे रहे हैं, क्योंकि जिद्दां मतलब जैसे उनके घर वाले यहाँ पे मतलब वीडियोस देखते हैं या फिर न्यूज़ में सुनते हैं, तो वो और उनको कॉल करते हैं, फिर वो और डर जाते हैं, क्योंकि वहाँ बैठे इतनी न्यूज़ नहीं दिखाते, वहाँ के चैनल्स में ऐसी कोई न्यूज़ नहीं दिखाते। अच्छा, उद्धर नहीं दस्से करदे? कुछ न्यूज़ नहीं आती वहाँ पे। अब आने लगी है। इवन जब मैं वहाँ थी, वहाँ हमेशा ये कहते थे कि ये रशिया बस डराता है, रशिया कुछ नहीं करेगा। अच्छा। उससे मेरे आने तक की स्टेटमेंट लोगों की यही थी। हम न्यूज़ फॉलो करते थे, उसमें कुछ नहीं बताते थे। इंडियन मीडिया से हमेशा हमें पता लगता था कि अच्छा, इन्वेजन हो रही है। अच्छा। घर से पता लगता था हमें। ते नेईं, तुस कदों फ्लाइट च, किन्नी तरीक चढ़े ते किन्ने बजे चढ़े इंडिया टाइम दे अकॉर्डिंगली? इंडियन टाइम के अकॉर्डिंगली मैं इंडिया के 10:30 बजे 23 तारीख को वहीं से निकली हूँ और इंडियन टाइम के अकॉर्डिंग अगले दिन सुबह 8 बजे वहाँ पे बॉम्ब्स गिरने स्टार्ट हो गए। मतलब, चाहे उससे पहले हुए होंगे, पर लोगों को सुनने तब स्टार्ट हुए हैं, जो सिटी में लोग रहते हैं, जो मेरे फ्रेंड्स रहते हैं। अच्छा, मतलब 23 तरीक ते अज्ज 25 तरीक ऐ ते अज्ज तुस पुज्जे ओ, ते फिर जिसलै आई, डायरैक्ट फ्लाइट आई ते कि'यां आया? मेरी चार्टर फ्लाइट थी, डायरैक्ट थी मेरी, थी कीव से, कीव टू दिल्ली की फ्लाइट थी मेरी। कीव ते मते एक्सप्लोजन होआ करदे ऐ। हाँ जी, पर तब पहले हमारी, जिस सिटी में मैं रहती हूँ, खार्किव, खार्किव में पहले इन्वेजन हुई है, उसके बाद कीव में हुई है, उसके बाद कीव में एयरक्राफ्ट चलने बंद हुए हैं और एयरपोर्ट के पास जो बॉम्ब गिरा है। नेईं, हून तुस जिसलै आए उत्थों, थुआढ़े कन्नै किन्ने जेह्ड़े बच्चे हे जेह्ड़े फ्लाइट च, जेह्ड़े तुस आखा दे चार्टर्ड फ्लाइट च आए ऐ? मेरे साथ 500 बच्चे थे और वो 500 बच्चे ही, जो 500 बच्चे थे और वो सारे इंडियंस थे। अच्छा, इंडिया दे हे। हाँ जी। ते मतलब कठुए दे बस तुस ही हे कल्ले? हाँ जी, कठुआ की मैं ही थी, बाकी तमिलनाडु और केरला, कोई कोलकाता, ऐसे बहुत बच्चे थे, पर सारे इंडियंस थे तो पता था कि सब इंडिया ही जा रहे हैं। ते जम्मू दे ऐ हे होर कोई थुआढ़े कन्नै? मैं कोई दिखा नहीं मेरे को, और हम वैसे इतने जानते भी नहीं क्योंकि इतनी बड़ी सिटी है वो। ते तुस उत्थै एमबीबीएस करा करदे हे, ते एह् किन्ना साल हा हून एमबीबीएस दा थुआढ़ा? ये मेरा फिफ्थ ईयर चल रहा था। जून में मेरा कंप्लीट हो जाना था फिफ्थ ईयर। अच्छा, एह्ड़ी जून च कंप्लीट होई जाना हा। ते एह्दे बाद मतलब डिग्री कंप्लीट होई नहीं ही? नहीं, उसके बाद एक साल की और थी और सिक्स्थ ईयर में हमें डिग्री मिलनी थी जून में। अच्छा, ते हून मिगी इक गल्ल सनाओ कि जि'यां तुस आखी दित्ता कि टिकटां बी मैंह्गियां होई गेइयां नाल, ते अच्छा, गौरमैंट दा केहू जेहा जेह्ड़ा ना, साढ़ी इंडियन गौरमैंट कि'यां सपोर्ट करै करदी, कि बलाने आस्तै सपोर्ट करै करदी जां इ'यां छड़ी गल्लां होई करदियां जेह्ड़ी सोशल मीडिया, टीवी अस दिक्खा करने? अभी तक तो इंडियन गवर्नमेंट की तरफ से कोई नोटिस ऐसा आया नहीं है, जितना मेरी नॉलेज में है, कि अगर हंगरी या पोलैंड बॉर्डर तक उन्होंने बच्चों को पहुंचाना है, कोई बसेस की अरेंजमेंट अभी तक हुई नहीं है। अच्छा। और अब वहाँ तक पहुँचा के, इतना मेरे को सुनने, मतलब जितनी मैंने ट्वीट देखा है पीएम जी का, उसमें यही उन्होंने बताया कि मैं बात कर रहा हूँ एम्बेसी से, और जो हंगरी और पोलैंड की एम्बेसी है, पहले बच्चों को बॉर्डर तक शिफ्ट किया जाएगा और वहाँ से फिर इवैक्यूएशन होगी। अब अभी तक तो कोई नोटिस ऐसा आया नहीं है, क्योंकि वहाँ पे भी बहुत पैनिक क्रिएट हो गया और बच्चे कॉल्स पे कॉल एम्बेसी को भी कर रहे हैं। थुआढ़े कोल फोटोआं बी है उद्धर दियां, जेह्ड़े थुआढ़े फ्रेंड बगैरा भेजे करदे, ओह् दस्सी ओड़ना साढ़े दर्शकें गी, असीं दस्सी ओड़दे लाइव जेह्ड़े जे उत्थै केह् केह् हालात चले करदे, क्योंकि मुस्कान जेह्ड़े उद्धर पढ़े करदे हे, एमबीबीएस दी पढ़ाई, साढ़े कठुआ दी कुड़ी जेह्ड़ी साढ़ी भैन जेह्ड़ी उत्थै पढ़ा करदी ही, ते उत्थै जेहो जेह् हालात जेह्ड़े बदले, ते ओह्दे बाद ते सारे चिंता, सानूं आपूं चिंता होई गेदी कि अस बी सोशल मीडिया उप्पर डेली दिक्खा करने, ते अस बी एही दुआ करै करने कि जल्दी दी सब ठीक होई जाए। ते हून कैमरा थोह्ड़ा लाग्गै करेओ ते दस्सेओ इ'नेंगी कि केह् केह्। ऐसे ये मेट्रो है, ये मेरे घर के पास ही मेट्रो है। ये इतनी खाली एरिया होता था, यहाँ पे बहुत कम लोग देखने को मिलते थे और लोग ऐसे वहाँ पे अपना शेल्टर बना के बैठे। मतलब कि इक्को दम सिचुएशन एह् होई कि जित्थै इक बंदा निं आंदा हा, लभदा निं हा, बड़ा तारे मंगले आखदे निं गलांदे हे, ते हून उत्थै दिक्खो रश रश पेदा। और ये सब खार्किव की ही है। ये सब मेरे फ्रेंड्स ने विटनेस किया खुद, उन्होंने खुद देखा है। और ये एक्सप्लोजन्स देखे हैं उन्होंने। 5:30 बजे सुबह उनको ये सब आवाज़ें और धुआं दिखने स्टार्ट हो गए थे और आवाज़ें आने लग पड़ी थी और सायरन बजने लग पड़े थे। नेईं ते जिसलै एह् फोटो आइयां ते घर आह्ले मम्मी किन्ने घबराए दे हे ते डैडी किन्ने घबराए दे हे, पैह्लें एह् ते सनाओ। एक्चुअली उस टाइम पे मेरा फ़ोन नहीं चल रहा था, तो मेरी उनसे कांटेक्ट नहीं हो पाया था, पर उनको ये पता था कि मैं एयरपोर्ट पे हूँ। अच्छा। और मेरे बाद जो बच्चे हैं, वो कई बच्चे एयरपोर्ट पे ही फंसे हुए हैं, क्योंकि मेरे बाद फ्लाइट नहीं चली। मतलब हून जेह्ड़े बच्चे फसे, अस एह् बी सुनेआ कल कि इक फ्लाइट उत्थों ज्हाज उड्डेआ, ओह् दोबारा बापस भेजी दित्ता। हाँ जी, एयर इंडिया की एक फ़्लाइट वहाँ आई थी, वो एम्बेसी ने ही अरेंज की थी, तो वो नहीं उड़ पाई, क्योंकि उससे पहले ही इन्वेजन हो गया था और वो नहीं उड़ पाई। अच्छा, ते मतलब एह् ते मुस्कान ते उत्थै दिक्खेगा नेईं, मुस्कान हुंदे भ्राऽ बी ऐ साढ़े कन्नै, ते उ'नेंगी बी सदगा में इद्धर कि इद्धर आओ, ते क्योंकि लाइव इसलै आए दे आं, ते निशांत, ते इ'नेंगी बी चिंता होए करदी ही कि मेरी जेह्ड़ी भैन ऐ, निक्की भैन ऐ, ओह् पुज्जी जाए कुशल मंगल। निशांत, अज्ज भैन जेह्ड़ी ऐ मुस्कान साढ़ी, ओह् पुज्जी गेदी घर, खुशी होआ करदी नेईं? बड़ी ज़्यादा खुशी होआ करदी ऐ। किन्नी टैंशन ही पैह्लें? बड़ी टैंशन ही। मम्मी साढ़ी ते बड़ी, जिसलै 2 मिंट टीवी दिखदी ते अत्थरू इ'यां बाह्र आई जंदे उ'नेंगी। जी, जी, जी। ते हून खुश ऐ, मम्मी बी खुश ऐ, सारे खुश ऐ, मम्मी, पापा। ते नेईं, हून भेजना ऐ भैन गी दोबारा बापस जां नेईं भेजना? हून जिसलै हालात ठीक होंदे ऐ ते फिर दिक्खने आं केह् बनदा ऐ, फिर भेजना ते है ही ऐ। हून डिग्री ते है ही ऐ ना उत्थै। जी। जेह्ड़े हून 4-5 साल उत्थै लाए न ते हून 1 साल रैंह्दा ऐ। जी। हून 1 साल जेह्ड़ा हून खत्म करियै 6 साल दी डिग्री ते लैनी ऐ। जि'यां निशांत इक भ्राऽ ऐ मुस्कान दे, उ'आं दो होर भैनां उत्थै फसे दियां, इक होर मुड़ा जेह्ड़ा ओह् बी फसे दा ऐ। ते उं'दे भ्राऽ जेह्ड़े इसलै किन्ने टैंशन च होने, ते केह् मैसेज देगे तुस साढ़े एसबी कठुआ दे माध्यम कन्नै उ'नेंगी? उ'नेंगी एही ऐ कि हां भाई, उ'नें आई जाना, एम्बेसी ने कम्म करना अपना, जेह्ड़ा बी ऐ, उ'नें अराम नाल उ'नेंगी सेफली लेआना, एम्बेसी दा कम्म ऐ, सारा कुछ उ'नें प्रोवाइड करना, शैल्टर, फूड, सब कुछ उ'नेंगी देन गै। एम्बेसी एडवाइजरी कड्ढा दी ऐ ते ओह् इंडियन गौरमैंट दा कम्म ऐ जेह्ड़ा उ'नें लेआना उ'नेंगी चुक्कियै, जि'यां मर्जी फ्लाइट च करियै लेआना। बाकी ओह् इसलै अपने अपने घर रैह्न, सेफ रैह्न उद्धर, जित्थै सेफ्टी मिलदी ऐ, बंकर शंकर जित्थै बी लभदे उत्थै रौह्न, जैदा बाह्र निं इद्धर उद्धर घूमन, ते ओह्दे नाल ही सेफ्टी ऐ। ते बाकी अपने मां प्यो नाल बी कनैक्ट च रैह्न गे। बाकी इ'यै ऐ कि बाकी गॉड उप्पर ही ऐ कि हां भी ओह् सारे सेफ रौह्न ते आई जान इत्थै सेफली घर। निशांत, जि'यां मुस्कान ने गलाया कि 23 फरवरी गी ते उत्थों ज्हाज च बैठी हे, ओह्दे कोल पैह्लें जिसलै तुसें गी एह् पता लग्गेआ कि इत्थै होआ करदा, ओह्दे बाद तुस केह् कीता? मतलब, कोई सरकार कन्नै गल्ल कीती जां केह् केह् कीता? तुस सनाई ओड़ो साढ़े दर्शकें गी लाइव। सरकार नाल ते कक्ख निं ऐ, जो बी ऐ कमर्शियल ही ऐ अपना। पैह्लें असें 6 तरीक दी कराई, 6 मार्च दी साढ़ी टिकट होई। फिर 6 मार्च दी फिर होर हालात खराब होई गे, असें आखेआ नेईं, तुसीं 6 मार्च दी, फिर ओह्दे बाद 27 मार्च दी करने दी कोशश कीती, फिर 27 मार्च दी होई। फिर बाई चांस एह् होर घबराई गे, एह्दी मम्मी होर घबराई गे। में चलो होर अग्गें आंदो, असें 23 तरीक दी फिर टिकट कीती, 23 तरीक दी थ्होई, रब्ब दे किस्मत नाल थ्होई। सो बाकी इं'दे बाकी दोस्तां सारें 27 तरीक आना ऐ। जी। ते एह् 23 तरीक थ्होई ते चलो एह् उसी दिन पुज्जी ऐ जिस दिन बम्ब उत्थै पेआ। अच्छा। एह्दी फ्लाइट उसलै उड्डी ऐ ते पिच्छों बम्ब आई गेआ। नेईं, मी इक गल्ल सनाओ, जि'यां तुस आखेआ, हून जेह्ड़ी तुस 6 मार्च गी टिकट कराई ही, ओह्दा रेट किन्ना हा ते हून आह्ली टिकट दा रेट ते किन्ना डिफरेंस होएआ? 6 तरीक आह्ली टिकट ही, ओह् ही कोई 32,000 दी, ते जेह्ड़ी हून होई, ओह् 60,000 दी, डबल दा रेट ऐ। मतलब डबल दा रेट। मतलब इसलेई एह् बार वर्गी सिचुएशन चलै, उत्थै बी कमाइयां लब्भै करदियां। कमाई, पूरा कमाई ही होआ दी सारी। हून मिगी निशांत इक होर गल्ल सनाओ, जि'यां तुस आखेआ कि अस जेह्ड़ी ऐ पैह्ले एडवांस टिकटां जेह्ड़ियां ओह् बुक करी लेइयां ते 6 मार्च दी, जि'यां तुसें गी आशंका होई थी कुछ इ'यां, क्योंकि तुस बी सोशल मीडिया चलांदे ओ, तुस बी टीवी दिखदे ओ, आशंका होई थी कोई इ'यो जेहा एक्सप्लोजन बगैरा होना, उत्थै लड़ाई लगनी ऐ? हां, हां, पूरी आशंका सानूं होई दी ही कि हां भी उत्थै कुछ होने आह्ला ऐ। जी। ते जेह्दे कारण असें अपने बच्चें गी बलाई लेआ इत्थै। जी। कि हां भी एह् सेफली पुज्जी जान। ते इक दिन बी लेट होई जंदा ते एह् ते उद्धर ही फसी गेदी ही। बिल्कुल। क्योंकि 23 तरीक एह् चली ऐ ते 24 तरीक बम्ब पैह्ला पेआ 5 बजे ते 23 तरीक 10 बजे एह् उत्थूं निकली ऐ। मतलब कुछ ही, मतलब में आखेआ कि 4-5 घैंटे दा फर्क पेआ। जि'यां आखदे, जि'यां मुस्कान गला करदी, बिल्कुल छू के आए। मतलब एह् ते इ'यां होंदा कि मतलब अस कोई गलत निं आखदे, पर तां बी। हां, टक से मौत को छू के वापस आ गए। स्हेई गल्ल ऐ, टक से मौत को छू के। मतलब एह् ते सोचने आह्ली गल्ल ऐ, क्योंकि जिं'दे घर एह् होए करदा, उ'नेंगी पता ऐ, क्योंकि अस ते वीडियो दिक्खे करने, अस लाइव जुड़े दे, जेह्ड़े गल्ल करे करदे। ते मुस्कान, मिगी इक गल्ल सनाओ, हून मम्मी किन्नी खुश ऐ, पैह्लें ते एह् सनाओ। मम्मा बहुत खुश ऐ, मतलब मम्मा दा रोज मी सवेरे 6 बजे मेरी क्लासिस होंदी ही। इवन जिस दिन मैं आई आं, उस तो इक दिन पैह्ले मैं क्लासिस ला के आई आं। अच्छा। ते मतलब मम्मा दी रोज सवेरे 6 बजे मैनू कॉल आनी ते मैं मम्मा को हमेशा ये कहती थी, "मम्मा, सुबह सुबह उठा देते हो।" मम्मा ने कहना, "देख, तू सोई रहा, यहाँ जंग लगी है, तू सोई रहा।" क्योंकि वहाँ के न्यूज़ में दिखाते ही नहीं थे, तो इंडियन न्यूज़ में हम देखते थे तो ही हमें पता लगता था कि ऐसा कुछ हो रहा है। अच्छा, रशियन ट्रूप्स यहाँ को आ रहे हैं, ऐसे हो रहा है, ये सब हमें वहीं इंडियन मम्मा से पता लगता था कि यहाँ दिखा रहे हैं, क्योंकि वहाँ नहीं दिखाते थे। शायद वो वहाँ की न्यूज़ को हाइड करते थे, इसलिए। नेईं, हून जि'यां तुस आखेआ कि उत्थै जेह्ड़े थुआढ़े जेह्ड़े फ्रैंड्स ऐ, जेह्ड़े कठुआ दे ऐ, ते हून उं'दी मम्मी इन्नी परेशान ऐ, तुस कांटैक्ट कीता उं'दे घर आह्ले कन्नै कुछ? नहीं, मैंने अभी तक नहीं किया, क्योंकि मैं अभी आई हूँ, तो अब मैं करूँगी। अभी मैंने यही, मेरा नेक्स्ट यही है कि मैंने सबके पेरेंट्स को एक बार कॉल करनी है। कठुए कुत्थै कुत्थै रौंह्दे जेह्ड़े थुआढ़े फ्रैंड जेह्ड़े यूक्रेन च पढ़ा करदे? मेरे को एक का ही पता है, उनका घर ये हाउसिंग कॉलोनी में ही है। अच्छा, हाउसिंग कॉलोनी। तो ओह् केह् करे करदे? वो भी एमबीबीएस कर रही है। अच्छा, थुआढ़े जूनियर जेह्ड़े? वो मेरी 2 साल जूनियर है। अच्छा। हाँ जी। ते इक जागत बी है ना, ओह्दी बी असीं दिक्खे करदे, अनिरुद्ध करियै, ओह् बी उत्थै, अनिरुद्ध बारै पता तुसें गी? हाँ जी, हाँ जी, वो भी मेरे से 1 साल जूनियर है। ओह् 1 साल जूनियर। हाँ जी। ते थुआढ़े कालेज च, कालेज दा नांऽ केह् थुआढ़े? Kharkiv national medical university. अच्छा, ओह् बी एमबीबीएस ही करे करदा? हाँ, वो भी एमबीबीएस कर रहा है, वो भी हमारी यूनिवर्सिटी में है। नहीं, वो दूसरी यूनिवर्सिटी में है, एक ही गवर्नमेंट के अंदर आते हैं वो दोनों। अच्छा, अच्छा, इक्को गौरमैंट दे अंडर आंदे। ते हून तुस जिसलै हालात ठीक होगे, अस ते एह् गलागे कि हालात जिसलै ठीक होगे उसलै जाएओ ते अपनी डिग्री जो बी लैनी ऐ ते हून निं जाएओ। ते बाकी जिन्ने बी जेह्ड़े उद्धर जेह्ड़े फसे दे साढ़े कठुए दे, तुस गलाई लैओ, अस ते आखने जेह्ड़े बी इंडिया दे फसे दे जल्दी जल्दी निकली जान। ते बाकी मुस्कान होरें बड़ी स्हेई गल्ल गलाई, उ'नें आखेआ कि जां ते सरकार ने कोई हैल्प निं करा करदी, जां ते पैह्लें सानूं इवैक्यूएट करेआ, जिसलै बाकी गौरमैंट आ ते बाकी सरकारां जेह्ड़ी करै करदी, बाकी देश आह्ली, ते साढ़े देश गी केह् ही। पर चलो, प्रधानमंत्री मोदी होरें ते गला करदे कि में ते शांति कन्नै आखा करना कि गल्ल मुक्की ऐ, पर शांति आह्ला इत्थै लब्भे निं करदे, क्योंकि डेली उत्थै जेह्ड़े बम्ब बगैरा, बम्ब फट्टे करदे। ते मुस्कान, हून जेह्ड़े हून तुस कांटैक्ट करना, जेह्ड़े उत्थै बैठे दे हून थुआढ़े, जेह्ड़े उं'दे कन्नै कांटैक्ट होए करदा थुआढ़ा? हाँ जी, मेरे फ्रेंड्स नाल हो रहा है, पर ओह् सारे यही कह रहे हैं शायद साढ़ा नेट ना चले, ते डरेओ ना, ते ट्यूसडे तक शायद साढ़ा नेट नहीं चले। अच्छा, ट्यूसडे तक। हाँ जी। ओह् उत्थै बंद होए दा? हाँ, उनको नोटिफिकेशन आई है, हाले तक होया नहीं, हाले मेरे फ्रेंड दा हुणे मैनू मैसेज आया। अच्छा, हाले तक होया नहीं है। दिक्खो, चिंता दा विशे ते है, ते चलो, बड़ी बड़ी शैल गल्ल ऐ कि साढ़ी भैन जेह्ड़ी ऐ, ओह् सलामत, स्हेई सलामत जेह्ड़ी ऐ, कठुए पुज्जी ऐ, ते बाकी जेह्ड़ी साढ़ी भैन उत्थै फसी दी ऐ, ते बाकी जेह्ड़ा इक साढ़ा भ्राऽ फसे दा अनिरुद्ध, ओह् बी जल्दी जल्दी पुज्जी जाए ते सेफली पुज्जी जाए। ते जेह्ड़े सरकार अग्गें साढ़ी बी अपील ऐ कि डाक्टर साह्ब गी बी एह् अग्गें जतिंदर सिंह होरें गी कि तुस बी थोह्ड़ा हस्तक्षेप करो ते जेह्ड़े कठुए आह्ले बच्चे ते बुलाओ, तुस इत्थूं जित्ते दे ओ, इत्थूं दे थुआढ़े इलैक्शन जित्ते दे आ, ते तुस इं'दे आस्तै ते कुछ करो ताकि इ'नेंगी परेशानी। हून एह् ते मुस्कान हे, मतलब एह् गल्ल होई कि जि'यां थुआढ़े भ्राऽ सनाए करदे कि 32,000 दी टिकट सिद्धा 7,000, मतलब जिं'दी जेब च पैसे ऐ ते ओह् ते उस बेल्लै आई गे, जिं'दे कोल पैसे निं ऐ ओह् कि'यां अग्गें फिर? हाँ जी, और जब मैं वहाँ पे लैंड हुई हूँ, तो क्योंकि हमारी चार्टर्ड फ्लाइट थी, उन्होंने खुद अरेंज की थी हमारे लिए, जो हमारे एजेंट हैं उन्होंने अरेंज की थी ये चार्टर्ड फ्लाइट, 500 बच्चों की फ्लाइट थी। तो जब मैं वहाँ से बाहर निकली तो मैंने देखा गवर्नमेंट ऑफ राजस्थान और गवर्नमेंट ऑफ यूपी की तरफ से उनके बच्चों के लिए अलग से दो लोग ऐसे पैनल सा लेके खड़े थे कि हम इनको अलग से लेके जाएंगे, पर हमारी गवर्नमेंट की तरफ से कुछ नहीं था। मतलब कोई नहीं हा। बड़ी सोचने आह्ली गल्ल ऐ, एड्डा बड्डा मतलब वार होए करदी उत्थै, वर्ल्ड वार 3 लखोए करदा हर इक सोशल मीडिया, टीवी उप्पर। ते इत्थै जेह्ड़ा साढ़े जेह्ड़े ना ते उ'नेंगी, केह् बोलदे, ओह् सपोर्ट करे करदे ते ना ते उ'नेंगी सद्दा करदे। ते केह् मैसेज ऐ थुआढ़ा, क्योंकि थुआढ़ा मता टैम निं लैना, केह् मैसेज ऐ थुआढ़ा जेह्ड़े बी थुआढ़े उत्थै फसे दे ऐ बच्चे ते जिं'दे बच्चे फसे, जिं'दे मम्मी डैडी एह् दिक्खा करदे, जेह्ड़े कठुए आह्ले ऐ ते सारे इंडिया आह्ले, उं'दे आस्तै केह् मैसेज ऐ? मैं सबको यही कहना चाहती हूँ, इस सिचुएशन में आप पैनिक करोगे तो मतलब वो वॉर जीत गए, अगर उन्होंने आपको, वो अपने उसमें जीत गए, तो इसमें आपको थोड़ा काम रहना है और प्लीज़ स्ट्रॉन्ग रहिए। इंडियन गवर्नमेंट जल्दी ही आपके बच्चों को और मेरे फ्रेंड्स को इवैक्यूएट करेंगे। I have full belief in them. चलो, एह् ते ही मुस्कान ते मुस्कान दे भ्राऽ निशांत, इ'नें ते गल्ल सनाई दित्ती ऐ। ते बस अस बी दुआ करगे कि जल्दी जल्दी सारे बच्चे जेह्ड़े सेफली आए, कुसै गी कोई हानि निं होए। हून जो उत्थै सिचुएशन चलै करदी ऐ, तुस सोशल मीडिया उप्पर दिक्खा करदे ओ, ते मुस्कान ने बी दस्सी दित्ती ऐ सारी फोटोआं। ते बस दुआ करो कि कठुआ आह्ले सारे बच्चे सेफ पुज्जी जान। मेरा ते गलाना कि इंडिया आह्ले सारे सेफली पुज्जी जान, ते बाकी सरकार बी थोह्ड़ी ना हैल्प करो। बाकी मुस्कान, बस तुहानू एह् आखगे अस, बैस्ट ऑफ लक आखगे अग्गें आस्तै कि तुस थोह्ड़ा सेफली रेहो, जिसलै जाना होगा पैह्लें सारा कुछ सर्च सुर्च करियै जाएओ, इ'यां निं चली जाएओ तुस। ते बाकी मम्मी गी टैंशन, डैडी गी टैंशन ते भ्राऽ गी टैंशन पागे। ते अस ते बस एह् गलागे, बस हून वीडियो गी तुस शेयर करी ओड़ो। ते अगर कोई उद्धर दा कोई बी साढ़े कन्नै जुड़ना चांह्दा ऐ ते सानूं कमैंट करी ओड़ो, अस लाइव उं'दे कन्नै जेह्ड़ा ऐ ना जुड़ी जागे। जेह्ड़ा यूक्रेन च कोई बी इंडियन अगर रेह्दा, जे उ'नेंगी हैल्प चाहिदी ऐ जां कुछ बी अगर ऐसी ऐ ना, ते तुस सानूं कमैंट करी ओड़ो ते अस जरूर उं'दे कन्नै जेह्ड़ी गल्ल करी लैगे ते सरकार तक ते अस गल्ल पुजानी पुजानी। बस इ'यां एसबी कठुआ तो वीडियो जर्नलिस्ट सुदर्शन भार्गव ते तुस लोकें दे अपने दोस्त सुतीन शर्मा दी तरफों सारें गी जै श्री राम, जै श्री राम ते जै श्री राम।